जगेर गौर भाईन सेन राम राम। म छूं तमार अशोक राठोड। आज सिद्दीपेट जिल्ला माई आपण हुस्नाबाद नियोजकवर्ग मा नंदाराम गामेन आया छा। तो आजेन ये लॉकडाउन तर्वाता कतराईको एपिसोड लोती हमेन कतराईको सपोर्ट किदे छो। आजी सपोर्ट करनु करन केताणी आजी कोत्ता कोत्ता टैलेंटेड छ जोगणो आर्टिस्टेन तमार मुणांग लाताणी ये जग्या छ जोगणो से गोरमाटीन सेन हसाड़ेर प्रयत्न हमेन फन बकेट द्वारा कररे छा। तो आज फन बकेट मा छ जोगणो से एक्टरलो अद्भुतंगा एक्टिंग कररे छो। तमार आदरण भी अजी ये लेवल छ करन केताणी तमेन सेवालाल मेरा माड़ी आशीषुल रेणो, तमार आशीषुल भी हमेन रेणो करन केताणी म मनस्फूर्तिगा कररो छूं। अजी ये ग्वारेर मा काई काई करच है। अब ग्वारेर मा जारी जो पीढ़ीन सिकायेन, अब सवा परमेती एक मंची एपिसोड वंटा वार्पो, जारेर बाटी कांदार ख्वाड़ी करन केताणी डिफरेंट आपणे रकरकाल वंटाले सजु हनु एक एक different type of episode सेती हम तमार मुणांग आरे छा। तम से टोरी गोर बंजारान सामळनु अजी समळावणु करन केरो छूं। कांय सेन कतो प्रपंचमे मा आज इंटरनेट रेडियो द्वारा आज प्रपंचम मोत्तमेन ये ग्वारेर बोली समळारे छ करन कतो वो टोरी गोर बंजारा मात्रमे। जेर कारणे टोरी गोर बंजारान सपोर्ट करनु, टोरी गोर बंजारान तम आंग ले जाओ तो अजी कोत्ता कोत्ता आर्टिस्टलेन हम लायेर प्रयत्नम कररे छा। तमार मा अजी कोत्ता आर्टिस्टलो हम करा छा करन केवाळ कुणी रतो, टोरी गोर बंजारान आन भळे आसु, नहीं तो पर्सनलगा हमेन भी भळे आसु। हमार fun bucket direction SP नायक भी रच, एसपी नायकेन बळोते कांय छे, मन बळोते कांय छे। जेर काली तम से सपोर्ट करनु, हमार एक्टरलेन सपोर्ट करनु, तमार आदरण अजी अत्रा रेणु करन केताणी म सेवालाल आशीषुलेती, तमार आशीषुलेती मनस्फूर्तिगा म धन्यवादालु केरो छूं। राम राम, जय सेवालाल।